अब बाकी बोलिया के लइका बरांड होला कियो सही ढलाई किन के डिमांड होला होई बोलिया के लइका बरांड कियो सही ना लइके कहतिया डिमांड होला होई बोलिया के लइका बरांड होला लइके कहतिया का कहतिया से ही कोई नी दिल्ली हरियाणा झारखंड में कि मरद पड़ला पसंद मोहम्मद में कि यही जगह है आखि बड़ा बड़ा कांड होला किया सही ना लइकिन के डिमांड होला बाकी बलिया के लइका अरे बरांड होला जिया हो सही ना लइकिन के डिमांड होला भाई बलिया के लइका बरांड होला क्या बात है अरे जिया हो आइए औरतें कहते हैं बड़ी रंगदारी वाला बात होते लगल कहो हाँ वे गई बागवान वाला गई लास्ट अंतरा में रहे हरि के पीरन के धारती होई मरद गोल खाटी एक बार तनी बलिया खाती तनी ताली बजाएगा चाहिए सब तो ताली बजाई बाकी बलिया खाती बोली बोली भीरगु बाबा की कि पीरन के धारती मरद गोल खाटी माथे पगदिया तो भी कन्हाम पलाती बीगन के धाराती मराना बोले खाती माथे पगदिया तो भी कन्हाम पलाती शिवानी अब बलिया के एगो खासियत है बलिया जेकरा के एक बार मान देला नु ओकरा के पलक पे बैठा के रखेला जिकरा से यारी करे जीवन भर मानेला जेकरा से यारी करे जीवन भर मानेला जेकरा से यारी करे जीवन भर मानेला हेलो नाम से पहले हमन के आगे अरे बाकी लगेला आजे से बोले जे नाम से पहले हमन के आगे हेलो अजीत सुगल जी हेलो